चराचरेमा वास करेवाळा चैतन्य शक्ति परब्रह्म बंजारारो महान संत जगद्गुरु सेवालाल बापू, पोरागडेरो महान संत डॉक्टर रामरावजी बापू, हरित क्रांतिरो प्रणेता वसंतरावजी नाईक, अखिल भारतीय बंजारा कवि गुरुवर्य प्रेमदासजी बाबा, आतसे कैलासवासी प्रल्हाद लुंबा नाईक राठोड, ए बापूरे दुखवटारे ऊपर आतसे उपस्थित, पण बाहेर गामेती आये हुए भजनी मंडळ, अतेर नायक, कारभारी, सरपंच, पटल्या, प्यारे भाइयों, कैलासवासी प्रल्हाद लुंबा नाईक येन जाताणी आज 13 दन वेगे। और जो बेटी बेटा छ, हमारे जयंतराव प्रल्हाद राठोड, काशीनाथ प्रल्हाद राठोड, विश्वनाथ प्रल्हाद राठोड, तीन बेटा, एक बेटी, असो परिवार। बापू चलो गो। अब इस युगेर रीत छ, जो जन्मेन आवच ऊ जो जाणोच लागच। आणि लारा जो ऊ जो कार्य करन जावच, मनक्या जन्मेन आयो आणि आयेर बाद ऊ कसे करो, काई काई कार्य कीदो, येन किंमत छ। तो साधु संत आपणेन केताणी चले गे की याचसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिवस गोड व्हावा। कारण मनुष्य जीवनेमाई मनक्या जन्मेन आवच ओन जाणोच लागच। ई साधु संत के आपण भी देख रेचा आणि आपलो भी नंबर लागेवाळो छ, आपणेन भी एक दन जाणो छ। ओ माईती ए जीवनेमाई मनुष्य जीवन मळो आणि मळेर बाद 1,00,084 योनी भोगताणी आपण ए जन्मेन आयेचा। भगवानेरो आपणे पर ऋण छ, याडी बापेरो ऋण छ आणि वो ऋण फेडे सारू आपण आता आयेचा, आपणेन सेन जाणो लागच। ओ माईती बापू चलो गो आणि आवडा मोटो कार्य करताणी गो। एक बेटा नोकरीन छ, मास्तर हमारे विश्वनाथ आणि जयवंतराव आणि काशीनाथ। ए कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा। करन साधु संतेन सेन विनंती करताणी कार्यक्रमेन आपण सुरुवात करेचा। कार्यक्रम म्हणजे काई, अब कार्यक्रम तो तीन चार रंगेर कार्यक्रम वेगे। एक मनोरंजनेर कार्यक्रम छ, एक हसाडेर कार्यक्रम छ, मुकाबलारो कार्यक्रम छ। आणि गुरुवर्य प्रेमदासजी बाबा ओरे जीवनेमाई समाजेन प्रबोधन कीदो। काई काई वातेर त्रुटी छ, कत कत केर बिगड़रो छ, घरेम काई बिगड़रो छ, शेतीम काई बिगड़रो छ, ये दुनियारे माई कत बिगड़रो छ, ये से वातेर आत्मप्रचिती, शास्त्र प्रचिती आणि गुरु प्रचिती, ये तिन्ही वातेर एक लेताणी समाजेन प्रबोधन कीदो। असो अखिल भारतीय बंजारा कवि गुरुवर्य प्रेमदासजी बाबा ओरे लार म कमीत कमी 40 ते 45 वर्ष ओर सोबत रू। आणि 1975 ती जना आकाशवाणी नागपूर ती कार्यक्रम आये, जना नानक्यास नानक्यास टेप रेते ते, वो काळेती जना ओरे सोबतेम छू। तो प्यारे सज्जनो, तम से ओळखो छो, तमार एक प्रेम देखताणी तम जत जत बलावो छो। बापू जायेर नंतर म बापू लार रेतो तो मन दी भजन बोलावो। आणि ओर सोबते माई म रेतो तो। आणि आज ऊ जायेर बाद बचा अब काई करेरो, काई करेरो, लोक बलावच, तो आपणेन ओत जाणो लागच। करताणी आपणे समोर तम मन आमंत्रित किदे आणि आयेर बाद मन काई खूप कळच, म खूप मोटो महात्मा छू, हनु काई छेनी। जे आपणासी ठावे ते इतरासी सांगावे, शहाणे करुणी सोडवावे सकळ जना। असे तरेर भगवानेन प्रार्थना करतो हो, भजनेन सुरुवात करू छू। भजन काई अब ई तो भजनेर आसो छ, एक प्रकारे ती साधु संत के आत्मज्ञानेर भजन रच, धार्मिक भजन रच, प्रबोधनेर भजन रच, अनेक से प्रकारेर भजन रच। वो माईती गुरुवर्य प्रेमदासजी बाबा सोगन घाल मेलोच, आचरट बाचरट बोलेर छेनी, समाज हासरोच करन हासाडेर छेनी, आपणेन जतरा केर छ, आचे विचार, जेती काई समाजेप काई ओर परिणाम व, असे तरेर गुरुवर्य प्रेमदासजी बाबार केर छ, करतानी भजनेन सुरुवात करूचू। भजन म्हणजे तम एक शांत चित्तेती गुरुवर्य प्रेमदासजी बाबार, आता हमारे सीताराम राठोड, वो बापूरो, बापूप खूप प्रेम र, बापूप ओरो खूप प्रेम र, आणि वो नेहमी क जना आमा आता आमा जना, अब आसो हीरा मळेवाळो छेनी, आसो हीरा मळेवाळो छेनी, असे तरेर अनेक से ठिकाण ओर गुण वर्णन कर, असे तरेर भगवानेन प्रार्थना करूचू, भजनेन सुरुवात करूचू, विनंती करूचू। सेवा बणो ब्रह्मचारी रे, धन्य शक्ती गुरुदेवमा, हाते माई लगी देवी र, उभो नंदी रे बीचमा, पुरुषेर बणायो स्त्री रे, भरमुठी खादो जेर रे, प्रेमदास तो मार तुकारी, सेवा बणो अंबर रे। सेवालाल महाराज की जय। रामचंद्र भगवान की जय। तोन हाक मारू सगुणा माओ। तोन हाक मारू भरोसा माओ। मा तो टेकूचू आता याजो हे ओर। ए भरोसण मावे लिया गजराओ। तोन हाक मारू भरोसण माओ। मा तो टेकूचू आता याजो ए ओर। ए बासरेरी मावे लिया गजराओ करे। आओ, भगवानेन धावा कररेचा, विनंती कररेचा, अरदास कररेचा, ए परमेश्वरा, तू कसे को छी, कत छी, तारो पत्तो लागो कोनी। शाही शास्त्र 18 पुराण से वाचन बेसगे, तरी तारो अंत लागो कोनी। समुद्र शाही किदे, का लकडीर पेन्सिल किदे, तरी तारो वर्णन हो कोनी, तारो वर्णन हो कोनी। करतानी भगवानेन धावा करूचू आणि भजनेन सुरुवात कररेचा। जगेरो कैवारी रे याजो सेवा भाऊ। सतभगतेन साथ दे जोर आई। जगेरो कैवारी रे आजो सेवा। सतभगतेन साई वे जोर। जन्म मानवेरो भरोसो तारो विश्वास मेलू भाव। सत्य सेवारी साथ घड़ा दयाई। आसुरी माई मन रमरो बाजू हकाल। तारे नामेरो छंद लागे दयाई। घडी घडी म बदल रो जग मार्ग वताजो। कर रे आई। समाधान सुख शांती मळाव प्रेमदास केरो। जनता जने पध्यानेर काळ आई। आओ, दावा करेचा, ए परमेश्वरा, जनता जने पध्यानेर काळ रे आईवाळा, आईवाळा, तोन सारी दुनिया भजरेच आणि हम तो एक प्रकारे गोबरे माईर किडा छा, हमार काई चालेनी, करतानी तोन धावा करेचा, धावा। कारण चार जणेर जू ये घरे टॅक्स भररेचा, ये घरेम रेरेचा, वावरेर शेत सारा भररेचा। अरे चार जणे सारू आपण आयचा, कारण साधू संत के, साधू संत। कारण घर ले मेले जो भाडेरो, ओन आसरो रे दो वाळेरो रे। घर ले मेले जो भाडेरो। घर ले मेले जो भाडेरो। अरे घर ले मेले जो भाडेरो। ए डाकू चोर टपरे लुटेन। अरे भाई वाह। कुकर्मेर जागा ढूंढेन। वाह भाई वाह। सोच कर रे कन पाडेरो। घर ले मेले जो भाडेरो। घर ले मेले जो भाडेरो, ओन आसरो रे दो वाडेरो। भगवानेर नाम, नाम साधन छ, नामेती भाटा पाणीम तरे, पछी ई जो भाटा छ 3.5 हातेरो भाटा, नामे शिवाय तरेवाळो छेनी। कारण साधू संत के, येन आसरो वाडेर रे दो, येन आसरो नामेरो रे दो, कारण साधू संत कच, घर ले मेले जो भाडेरो। घर ले मेले जो भाडेरो। ए भाव भक्तीती रे नातो जोडो। अरे भाई वाह। दुःख दारिद्र्य गडाम गाडो। वाह, वाह, वाह। कती न रे चाय आडेरो। घर ले मेले जो भाडेरो। काई करेचा? भाव भक्तीती नातो जोडो, दुःख दारिद्र्य गडाम गाडो, कती न रे चाय आडेरो। असे तरेर मनक्या स्वतःरे पगे प, आपण साधू संत कच बाप दादा के देख स्वतःरे पगे प उभ रे चाय। भक्ती जो कुणसी वात रो करतानी परिवार लोभे छेटी रच। वाह भाई वाह। घरेर तलाशी पोलीस लच। आहा। पछ फारकत नाम पाडेरो। घर ले मेले जो भाडेरो। ए, हा पुरो रे जाय रे ध्यास। वाह भाई वाह। केरो गुरु संत प्रेमदास। वाह भाई वाह। लेलो संजीवनी मंत्र झाडेरो। घर ले मेले जो भाडे। ए, घर ले मेले जो भाडेरो। घर ले मेले जो भाडेरो। कारण केर छ, साधू संत के, ए भिया, ए दुनिया रे माई, याडी बाप देव छ, याडी बाप ई घर छ, ई घरे माई आपण, ई घर जो बांधे, ए घर तो ये घरे माई लोक बी कच घर मारो करतानी, उंदर बी कच घर मारो करतानी, बळद बी कच घर मारो करतानी, छपणी बी कच घर मारो करतानी, से कच घर मारो मारो। अरे ई घर काई केन खागो, आपणेन बी खायवाळो छ। ई घर तो एक प्रकारे भाडेरो छ, भाडेरो। करतानी प्यारे सज्जनो, सारी दुनिया आपणेन जन्म दिने, भगवान जन्म, लक्ष 84 योनी भोगतानी जन्मेम घालो, याडी बाप निमतासी कारण आणि याडी बाप देव छ, याडी बाप देव छ। करतानी साधु संत के, साधु संत केते आरे छ, केते? आरे छ। याडी बाप देव छ रे। भाई वा, भाई वा। सेवा करो सदाती। आहा। उपकार ऋण छ रे, फेडो सत्कर्मेती। वा भाई वा, भाई वा। कमी कोनी पड रे, जग माई वड कीरती। याडी बाप देव छ रे, सेवा करो सदा। ए उपकार ऋण छ रे, फेडो सत्कर्मे। ए कमी कोनी पड रे, जग माई वड कीरती। याडी बाप देव छ रे, सेवा करो श्रद्धाती। बापू चलो गो, प्रल्हाद बापू चलो गो। आणि आज जायेर बाद में कळच बेटान, तीन बेटान, बा ई शब्द छेनी। असे तरेर आपण केरेचा याडी बाप देव छ। कारण उपकार ऋण छ रे, फेडो सत्कर्मेती, कमी कोनी पड रे जगे माई वड कीर्ती। काई बेटी बेटा छ, काई याडी बापेर सेवा किदे, अरे श्रावण सेवा किदो, भगवानेन आणो पडो, जो असे तरेर कारण आपण केरेचा की याडी बाप ए देव छ आणि ओन सेवा करेवाळो भक्त पुंडलिके सरीको, श्रावणे सरीको, असे जर भक्त वे, श्रावणेर नाम याडी बापेर सेवा करेती वो, भगवानेती कोनी वो, याडी बापेर सेवा मी शक्ती छ। कारण याडी बाप देव छ रे। पटपट। ए उपकार ऋण छ रे, फेडो सत्कर्म। कमी कोनी पड रे, जग माई वड कीर। ए सत्कार्य सत्कर्म ओन देवपणो आव। वा भाई वा, भाई वा। सेवा करो सुख मळ, सुखमय जीवन जाव। हा, हा, हा। सुखेर वच प्राप्ती रे, सेवा करो सब। ए उपकार ऋण छ रे, फेडो सत। कमी कोनी पड रे। हो, ए सारू को गणेश, जेरो जेन चावच, जेर बळद जेन चावच, जेर बळद जेन। जना मस्त हाकाला जा उपराळो बिचारो। हा, काई करे वेला, काई कामेर रेनी। करतानी काई केरेचा आपण, उपकार ऋण छ रे, फेडो सत्कर्मेती, कमी कोनी पड रे, जगे माई वच कीर्ती। ओ मनक्यार जगे माई कीर्ती वच, कारण साधु संत केरे, ई वात आपण केरेचा, ई वात आपण। जन्म देन दुनिया वताये, ऊज उपकार मोटो। वा भाई वा, भाई वा। शिक्षण शिकाये, ज्ञान वताये, नानक्याती किदे मोटो। हा, हा, हा। मळावो सुख शांती रे, सेवा करो। ए उपकार ऋण छ रे। कमी कोनी पड रे। फरक पडरोच, फरक बोलरेच, व्यवस्थित बोलरेच, परंतु आपण काई केरेच की आपण काई केरेचा, आपण काई समाजेन, आपण जे बोध देर छ, आपण खूप मोठे महात्मा छेनी, परंतु संतेर, साधु संत, गीता, पोथी, पुराण, वो जो केगे, जो बेटा, ई तार बाप छ, याडी कच, जो शास्त्र पुराण, पोथी पुराण आपणेन वतावच की आता अनु छ, ई लिंबेरो झाड छ, ई आंबारो झाड छ, करतानी आपण केरेचा आपण। करतानी सत्कार्य सत्कर्म, मनक्यारे जीवनेम सत्कार्य करी चाय, सत्कार्य। करी चाय। शिक्षण शिकाये, दुनिया वताये, नानक्याती मोटो किदे, करतानी मत धुंडो अवगुण रे। वा भाई वा, भाई वा। कोण छेनी अधिकार। आहा। जेर जेर करणीरो, जेर जेन फळ मळ। वा भाई वा, भाई वा। सेवार संधी साधल रे। ए याडी बाप देवाच रे। उपकार ऋणाच रे। कमी कोनी पड रे। हो, कारण केच सत्कर्मेती, सत्कार्येती, अरे भा, आपणेन उदाहरण मालम छ, पुंडलिकेर मालम छ, श्रावणेर मालम छ, आणि से कल्पना छ, विद्वान छ, एवढी एक प्रकारेती विद्वान लोक छ, खूप अभ्यासू लोक छ एवढी। करतानी आपण केरेचा की याडी बाप देव छ, याडी बाप देव छ। परंतु काळ वलटो आवगो, वलटो आवगो। कारण साधु संत के गुरुवर प्रेमदासी बाबा लारज लक्कन चलो गो, लारज लक्कन। चलेगो। करतानी वलटो आवगो काळ गुरुजी, बुळगे चंदन माळारा। वा भाई वा। अरे वलटो आवगो काळ। ए वलटो आवगो काळ गुरुजी रे। अरे वलटो आवगो काळ गुरुजी, बुळगे चंदन। ए अज्ञान अविचार जोर वेगो ज्यादा। अरे भाई वा। आतरट पातरट बोलेवाळ दादा। वा भाई वा। चोर लफंडू चाळीरो काळ गुरुजी, बुळगे चंदन। वलटो आवगो काळ गुरुजी। ओ काळेमा लोपले ज्ञान जगी, हित नेती कोनी, अवतार पांडुरंगा नाव ठेविले ज्ञानी। ओ काळे माई ज्ञानेरो लोप वेगो, जना ज्ञानेश्वर महाराज अवतार लेतानी, जना ऊ को लोपले ज्ञान जगी, हित नेती कोनी, अवतार पांडुरंगा नाव ठेविले ज्ञानी। ओवळेन लोप वेगो तो, जना भगवानेन उजाळा किदो, आणि सेन, अरे रेड्यामुखी वेद बोलायो, जना लोकुन कळो, जना लोकुन। कारण वलटो आवगो काळ गुरुजी, वलटो आवगो काळ गुरुजी रे। पण फरक कत पडरो छ? एक गामेम छेन गे, एक फी देतानी, 15,000 फी देतानी कीर्तनकारेन बलाय गणेश। कीर्तनकारेन 15,000 रुपया फी देतानी बलाय। कीर्तनकार आवगो, कीर्तनकार। आवगो। कीर्तनकार आयेर नंतर कीर्तनकार जकोण कीर्तन करेन सुरुवात कर दिनो, कडेन शेला बांध लिदो। कडेन शेला बांधेर बाद में कीर्तन सुरू कर दिनो, कीर्तन सुरू। कर दिनो। आणि अभंग वटायो, अभंग। वटायो। हेची थोर भक्ती आवडते देवा, संकल्पावी माया संसाराची, वाहल्या उद्वेग दुःखाचे केवळ, भोगणे ते फळ संचिताचे. असो विषय लेलो आणि अभंग वटा लिदो आणि पब्लिकेन केरो छ, बाबांनो, अरे मित्रांनो, तुम्हाला कीर्तन कळते का? तुम्हाला कीर्तन? कळते का? पब्लिकेन केरो छ, तुम्हाला कीर्तन कळते का? पब्लिक केरी छ, आम्हाला कीर्तन कळते, आम्हाला कीर्तन। कळते। अब कीर्तन कळते केदे बराबर कीर्तनकार हेट बेसगो। अरे बाबा, काऊन खाली बसले म्हणे तुम्ही? तर कीर्तनकार केरो छ, वो केरेच के लागो, हमेन कीर्तन कळच, केन काई फायदो? हेट बेसगो, जना लोक केरेन के लाग, बाबा, तोन 15,000 रुपया देतानी बलायचा, तोन कीर्तन करणोच लागच। आजी उबरेगो आणि आजी पछो लोक विचार कर लिदे की बाबा आपण कळच करन के, करन कीर्तन कररो कोनी, करतानी पछ आजी उबरेगो, आजी कडेन शेला बांध लिदो, आजी अभंग वटायो, आजी पुछरो छ, बाबांनो, तुम्हाला कीर्तन कळते का? पब्लिक रेन के लाग, आम्हाला कीर्तन कळत नाही, कळत नाही। कळत नाही केते बराबर कीर्तनकार हेट बेसगो, हेट। बेसगो। लोक रेन के लाग, बाबा, तुम्हाला कीर्तन करण्यासाठी आम्ही बोलवलेलं आहे आणि तुम्ही कीर्तन काऊन नाही करत? जना ऊ रेन के लागो, तुम्हाला कळत नाही, सांगून काय फायदा? नाही। आजी हेट बेसगो, आजी हेट। बेसगो। पछ आजी रेन के लाग, बाबा, तुम्हाला कीर्तन करावंच लागते। आजी उबरेगो, आजी कीर्तन, पण पब्लिक बडी हुशार, वो काई किदे, आपण के लागो हुशारी करा, हुशारी। येन कीर्तन करेनच लगाडा, कीर्तन करेनच। लगाडा। कीर्तनकार उभरेगो आणि कीर्तनकारेन केलागो, आजी केरोच, बाबांनो, तुम्हाला कीर्तन कळते का? आज पब्लिक केरीच कळते, आज केरीच कळत नाही, आज केरीच कळत नाही। कीर्तनकारेन केलागो, ज्यांना ज्यांना कळते, ज्यांना ज्यांना कळत नाही, त्यांना तुम्ही सांगून द्या, मी काय कीर्तन करणार नाही। असे तरेरो कारभार वेगो, कारभार। वेगो। करन वलटो आवगो काळ, करन वलटो आवगो काळ गुरुजी। वलटो आवगो काळ गुरुजी रे। कटेनी आदे बाद गीता पोथी ज्ञान। अरे भाई वाह। पेलतच गारीम घाल रे सदन। वाह, वाह, वाह। ऊपर मीठे पेटे माई गा गुरुजी। अरे वलटो आवगो काळ गुरुजी रे। पटेनी आदे बाद गीता पोथी ज्ञान, चेष्टा छ गारीम घाल रे दन। रावणे दादार नाम काई छ? तुन मालूम काई महाराज? मालूम छेनी। हेट बेस, हेट बेस, हेट बेस। तोन काई कळेनी, तोन काई? तोन अमुक मालूम छ का? रामेर परदादार नाम? हा, मालूम छेनी। पण तोन काई भजन आवच? असे तरेरे माई टाइम पास कर रे छा, टाइम पास। कर रे छा। कारण साधू संत के, गामेर जबाबदार नायक कारभारी। अरे भाई वाह। शान शौकत नकलेर मुख्याधिकारी। वाह, वाह, वाह। कना आय रामेरो काळ गुरुजी। बोलो भाई बोलो रे। करन केच प्यारे सज्जनो, आपण तो देख रे छा, आपण तो से ज्ञानी छा, आपण तो हुशार छा, लारेर काळ, जना हा कार्यक्रमेम जावा, प्रोग्राम माई अखिल भारतीय बंजारा कवि गुरु उभरे जाव गुरुवर्य, जना लाखेती लोक चिडी चुप, 5-5, 6-6 घंटा कार्यक्रम कर, एक लोक उठेन तयार छेनी, आणि ऊ काळ श्रद्धाती विश्वासीती सामळते ते। अब तो टीका टिप्पणी करेन लगे। अब एवढी महाराज बोलू करच, एवढी वात करू करच, अरे एर काई जमो कोनी, एर काई जमो? येन काई आयेनी, येन काई? असे तरेर काळ आवगो काळ। कारण प्यारे सज्जनो, साधू संत के, वो चाल अब जमेनी, वो चाल जर बोला करन के, तो अब अबेर जिलकरी उन आयेनी, करतानी वो काळेम बापू एक भजन बोलो तो, व्यवहारी कवी अब साध लीजो घडी। ई भला वटाओ सोई रे भगवान तमारे। हो, करतानी केच प्यारे सज्जनो, आणि आपण ही जो दुःख वटाच, बापू चलो गो, आणि बापू जायानंतर आज ओर घरेर एक बेटी आणि एक बेटा, दी बेटा, तीन बेटा, एक प्रकारे आधार तुटगो, आधार। आधार चलो गो, आधार। कारण बारे बा। ए बेटा रोवच, तार बेटी रोवच। मळावे मा। ए अंगणो सुनो लागच रे बाबा रे। ए बेटा रोवच, तार बेटी रो मळावे मा। ए अंगणो सुनो लागच रे बा। ए बा रे बा। बताओ नी रे। काई केरेचा आपण? बा रे बा। ए बापू, तू चलो गो, बेटा रोवच, तार बेटी रोवच। मळावे मा, ये मंडपे मा, आज आंगणो सुनो दिसच, सुनो। बा रे बा, ए बेटा रोवच। अंगणो सुनो लागच रे बा। ए, 9 महिना 9 दन पेटमा वगाई। हा भाई वा। नवा नाळी रो याडी दूध पराई। आहा, हा। काम छोडन झोळी हलाई रे बा। ए। हा। मळावे मा। सुनो लागे बा। ए, याडी रो प्रेम मांगा तो मळेनी। हा भाई वा। रच याडी बाप जना का कळेनी। आहा। तेन जूर देखेन मळेनी रे बा। ए बेटा रोवच तार बेटी रो मळावे मा। ए अंगणो सुनो लागच रे। हा। ए अंगणे समोर बाप बेसन रेतो तो। हा भाई वा। बेटा बोडीन रे काम केतो तो। आहा। लेगो कत मुकाम रे बा। सुनो लागत रे। हो, असे तरेर आज एक प्रकारे आंगणो सुनो छ, बाप छेनी, तीन बेटान बाई शब्द छेनी, करतानी झिलकरी श्याम असे प्रकारे बोलरे छ, और संग 51 रुपया सप्रेम भेट छ, करतानी बारे बा। करतानी प्यारे सजनो, याडी छ का? याडी छ? करतानी प्यारे सजनो, ई चलोगो बापू, जायेर बाद में आवडा मोटो संकट हमारे याडी ऊपर आन पड़गो। अरे कोणी नाही कोणाचे दिल्या, साधू संत के, कोई केरी छेनी, पण दुःख हमारे याडीन वेगो, याडीन। याडीन दुःख वेगो, बेटा बेटी छ, वात खर छ, पण जोड जर चलोगो, तो जू आपण का छानी, अरे डुंगर बळ, सेन दकावच, पण आत्मा बळ जकणो केनी दकायनी, केनी? दकाय। करतानी दिवो लागो, मारे याडी रो कुकुलु आगो र। दिवो लागो, मारे याडी रो। दिवो लागो मारे याडी रो। दिवो लागो। दिवो लागो याडी रो जे सणगार कुकू जेन सौभाग्यवती आज वो याडी रे कपाळेन छेनी, कपाळेन। कारण ओरे नामेरो सणगार, घुंगरी टोपली रोच भार। वा भाई वा, भाई वा। मंगळसूत्राधार, पती देवेरो सणगार। काळो करगो। दिवो लागो। दिवो लागो। मारे याडी रो कुकू चलोगो, ओरे नामेरो सणगार, घुघरी टोपली रोच भार, चटकी मंगळसूत्र आधार, पती धर्मेरो सणगार, ठालो करगो। आज याडी, येई जो म जे केरो छू, आज वो याडी प्रति बानो उतरगो, जेन का छा, जेन पत्नी का छा, धर्म पत्नी, आज एक प्रकारे ती, जेन आपण, जेन साधु संत के की जेर सणगार उतरगो, करताणी आज वो बापू चलोगो। करताणी जोड पती पत्नीरो, जोड पती पत्नीरो, आहा। नेम नीतीरो। वाह भाई वाह। आधार बेटा बोडीरो, उरगो संगार वधूरो। आहा। टाळो करगो। दियो लागो। कारण के प्यारे सज्जनो, आज याडी एक प्रकारे ओर आत्मा, ओर आत्मा झुररी छ, परंतु आज अब देखेन मळेवाळो छेनी, देखेन मळेवाळो। संत एक जाग केना के ई जे आपणे हातेर खेळ छेनी, ई भगवाने हातेर खेळ छ, आणि भगवानेन सुद्धा मरण चुको कोनी, मरण चुको। ओर तो खेळ वलटो छ, ओर खेळ वलटो छ, उ केनी कळेनी, केनी। कारण जलमेर आंग मरण लको, केनी कळेनी खेळ ओरो कुण देखो। जलमेर आंग मरण लको। जलमेर आंग मरण लको। जलमेर आंग मरण लको। पण गमत कस? कानडीने केला मराठा भरतार, एकाचा उत्तर एका नव्हे। मार सासरवाडी छ तेलंगाणा माई। हमारे साडभाऊन मालम छ। राजलगुडान ओर बी सासरवाडी छ तो मार बी सासरवाडी ओवडीच छ तेलंगाणामा। मार साळो जकोण हैदराबाद र छ। केर बदलेम केरो छू, कानडीने केला मराठा भरतार न एकाचा उत्तर एका नव्हे। ये मुद्देप म केरो छू, जना भक्कम दनेर बलारो तो। आऊं छू, आऊं छू को पण काई जाणो जो नी, एक दन ठराज लीधो आणि हैदराबाद चलो गो। अब ओवडीर भाषा मन कळेनी, साडभाऊ। ओवडीर भाषा कळेनी, ओवडी तेलंगू छ, तेलंगूच वात करत छ। चलो गो, जुबली बस स्टँड उतर गो आणि उतर जायेर बाद में वो आटेवाळेती बोलेर कळेनी। काई आपण केरे जकोण वंदून कळेनी। आणि पछ वोन फोन लगाय, "अरे राजेश्वर, आता जुबली बस स्टँड छू आणि आतेती मन काई कळरो कोनी।" तो आटेवाळे कन फोन दक लागो तारो। आटेवाळे कन फोन दे नाको, वोन बरोबर के नाको, बरोबर झल्ले गो। आणि आप ओर क्वार्टर झल्ले गो, चलो गो, वोत एक चपरासी उभो तो। वोन केरो, वोन म कू की बा म ओरो भेनोई छू, आता आय छू, उ क मन एवरू, एवरू, हनु आंगेती पूछ। म कू बा ओर भेनोई छू, मन बलाय छ, वो आय छ, वो ऑफिसेप छ, ई ओर क्वार्टर छ, आणि म आय छू, जना उ एवरू, एवरू क, जना उजी फोन लगाय, अरे राजेश्वर, ई एवरू, एवरूच कररोच मको मना, पछ आप कू काई, तो घर फोन लगाऊंच क लागो। बाईन फोन लगाय, बाईन फोन लगाते बाई जवळ कवाड काढी, कवाड। भिया आजो क लागो, अब म चलो गो, जान बेसते बराबर बाई काई कहते, भिया हो, रिलॅक्स लो क लागो तम, रिलॅक्स। अब रिलॅक्स लो कन के नाकी आणि 5-10 मिनिटेन चहा लान दे नाकी। मन वाटो अब रिलॅक्स लाय, पछ रिलॅक्स लाय, लो करन कीच मको। कनासी रिलॅक्स आवच, कनासी रिलॅक्स। रिलॅक्स काई आय कोनी, घंटा 1.5 घंटा होगे, भिया जेवण करो क लागो। बाई, म आवते बराबर तू मन की, भिया रिलॅक्स लो करताणी, पछ रिलॅक्स कना आवच, भिया हो, तोन हानु कोनी की क लागो, घणे दुरेती आयची, भिया रिलॅक्स लो म्हणजे आराम कर, आराम। मन काई वाटो बाई मको रिलॅक्स काई खायरोज पदार्थ छ काई, खायरोज। हानु फरक पड जावच, हानु फरक। करताणी जलमेर आंग मरण लको। जलमेर आंग मरण लको। जलमेर आंग मरण लको। केनी कळेनी खेळ वरो कुण देखो। वरो खेळ कुण देखो, कारण आचे भलारो करतार हरी। ओरे हातेम विश्वेरी दोरी। धर्मछटीरो ऊ केनी लेखो। जलमेर आंग मरण लको। आचे भलारो करता हरी, ओरे हातेम विश्वेर दोरी, ब्रह्मछटीरो ऊ केनी लेखो। कुण देखो, आपणेन काई मालम। कारण सुखी दुखी करमेरो फळ। वाह भाई वाह। काई दुखेती वेरे तळमळ। वाह भाई वाह। तारो आचो भला देखन घड नाको। जलमेर आंग मरण कोर। पण गमत कस वेरी छ, आपण लालचेम फसरे छा, स्वार्थेम फसरे छा, जमाई जकणो पामणो चलो गो, पामणो। चलेगा। 4 वाजता जमाई चलो गो, 4 वाजता जमाई। चलेगा। सासूबाई जागा झाडरी ती, हाते माई खरेटा, जागा झाडरी, जागा। झाडरी। सासूबाई जागा झाडरी, जमाईन देखते बराबर खरेटा फेक दिनी, खरेटा। फेक दिनी। आणि विचारेम पडगी, लारा आय तो कलागो, पोळी बाटी खराई ती, ओर वचे एक आय तो शिरा पुरी खराई ती, ये वळेन काई जमाई आवगोच, काई खराऊं, काई खराऊं, विचारेम पडगी, काई तो ये वळेन काई करणो कलागो, जमाईनच पूछ लेणो, काई खावचो तम। हनु करतानी सासूबाई मने विचार किदी आणि जमाईन कच, जमाई, तम ये वळेन काई कलागो पामणचारी खायेवाळ छो। अब येनी मालम कोनी र वो, जे खायेर छ पदार्थ, जे पामणचारी खायेर छ ओर नाम, ओन फक्त नाम मालम र, पण कु बणावच न कसेक बणावच मालम कोनी र। जना जमाई रेन केलागो, सासूबाई, ये वळेन केलागो, बासुंदी हरदारी छ, बासुंदी खाऊच केलागो, बासुंदी। अब सासूबाईन वाटो, सासूबाईनी मालम छेनी बा, बासुंदी कु बणाव जकणो, बासुंदी कु। बासुंदी केन कच जकणो सासूबाईनी मालम छेनी, पण जमाई केनाको, जमाईनी मालम छेनी बासुंदी कु बणाव जकणो, फक्त नाम सांभळ मेलो तो, नाम सांभळ। मेलो तो। सासूबाई रेन केला, काई करणो कलागो, केन पूछणो, पण गामेम रचच कला, कोई न कोई रचच। एक बाईन पूछी, बाई, ए बाई, मार जमाई बासुंदी मांगरोच कलागो, बासुंदी कुकाई बणावच? तो बासुंदी कला कसेर बणावच? तो कलागो तोन म केदूच कलागो, बासुंदी दूध लावणो लागच, ओमाई टोपरो, खारक, बदाम, अमुक से घालतानी कलागो, ओन घोटणो लागच, घोटणो। लागच। जना बासुंदी बणच, जना बासुंदी। बणच। हा, ठीक छ कलागो। लाई, हा, भगोना चोड दिनी, दूध नाक दिनी, काई काई ओमाई नाकेर छ, खारक, बदाम वगैरे काई काई नाकेर छ, सासूबाई घोटरी, सासूबाई। घोटरी। पण जमाईन मालम र बासुंदी कु बणावच, कसेक बणावच करतानी सासूबाई, जमाईन वाटो, बासुंदी कु बणावच करतानी खिडकी माईन जपन देखरो, जपन। देखरो। अब बासुंदी कु बणावच करन जमाई देखरो, सासूबाई बासुंदी बणारी, बासुंदी। बणारी। अब हेट अंगार सळगारी, धुवाडो, सासूबाईन वेरो तो सळकम, सासूबाईन वेरो तो। सळकम। खूपच सळकम वेरो, सर्दी वेरी, सासूबाई जमो बासुंदी घोटरी, बासुंदी। घोटरी। अब धुवाडेर येती सासूबाई घोटरी, ओतराम सासूबाईन सळकम खूपच वेगो तो, ओतराम सासूबाईन आई छीक, सासूबाईन आई। छीक। छीक आवते बराबर एक छटाकेरो नाके माईर पडो, नाके माईरो। बासुंदीम पडगो, बासुंदीम। अरे बाप रे, जमाई देख लिदो, जमाई। अरे बाप रे, लागो, मार सारूच बणाई छ, मार सारूच। पण एक छटाकेर पडो जकणो जमाई देख लिदो, जमाई। अब काई करणो कलागो, अब कसो? सासूबाई ओन घोट नाकी आणि घोटताणी लान मेल दिनी आणि जमाईन कच, जमाई, तून तार ससरो कलागो, जेवणेन बेसो, जेवणेन। जमाई घबरागो, जमाई। अरे बाप रे, कलागो, अब कसो करणो, कसो? एक छटाकेरो पडो छ, एक छटाकेरो। अब खाव तरी कुकाई, आंकी समोर पडो, आंकी समोर। जना जमाई रेन कलागो, सासूबाई, मन कलागो, संडास आरी छ, संडास। संडास बेसन आऊचू, संडास बेसन। भर लिदो टमरेटन, संडासेन चलो गो, संडासेन। संडासेन जायेर बाद में ओडी विचार किदो, अब कुकाई खाऊ, कुकाई। एक छटाकेर पडो छ, नाके विडान पडो छ, अब काई न खाऊचू तो मार सारू बणाई छ, मार सारू। बणाई छ। अन मन खराय बिगर रेनी, खराय बिगर। काई करणो असे विचार करतो करतो आयन वाटेती मातो खजातो खजातो आरो तो सोबती आंगेती एक आरो तो ओन को, भिया कलागो, काई रे, का कलागो विचार कररो छी? अरे भला कलागो, काई को कलागो, विचार तो कलागो खूब मोटो छ। काई छ? मार सासू मार सारू कलागो बासुंदी बणाई छ, बासुंदी। बणाई छ। अन बासुंदी बणाई छ कलागो, घोटरी बडा कलागो, खिडके माईन म देखरो, आणि एक छटाकेरो नाके माईर पडो छ कलागो, म ओनी घोट नाकी कलागो, कुकाई खाऊं, कुकाई। अरे सोपा आयडिया छ कलागो, तू किमा आय तो, तू संडासेन आय तो, तू केद कलागो, जेन संडास लागी, ओन बासुंदी खायेर जमेनी, बासुंदी खायेर। जमेनी। हानू केद कलागो, प्रश्न छडाला, प्रश्न। छडाला। हा, ठीक छ कलागो। आयो घर, हात पग धोयन पाणी देनाकी सासू, आणि सासू रेन कलाग, जमाई, जेवण करो, जेवण। करो। जना जमाईरेन के लागो, सासूबाई तो जेवण करेज वाढू के लागो, भक्कम दनेर मन बासुंदी हरदारी ती, पण मन संडास लागी, बासुंदी खायेर जमेनी, बासुंदी खायेर। केरो तात्पर्य मनक्या ई छ की आपण लालचेम फसरेछा, लालचेम आई। फसरे। कारण जळमेर अंग